हंसी हंसी पनवा खियौले बेईमनवा कि अपनी बसले परदेश। उस दिन तो कहले रहला तू कि आव। भैया छोड़ दे। भैया छोड़ दो ना। तो मुखिया जी हमरा के माफ कर दी। इधर ता हमरा लइटोई बारात आवे तने भूतोल नान धरा देलिया सन लूटन नाती तू दिन रात से ता ता भूत धइले पर लूटन नाती ताल सब भूतोल छोड़ावत। कहाँ भरे मुझे पीना कहाँ रे क्या भर रे कुछ ना भाई सपना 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 देखो तो नहीं हमारे सपना तो सपना रे आई मारे हम सपना देखो तो नहीं तोरा बाबूजी के नाम रोशन कर देनी है गांव में नु पूरा लोग हमरा फूल आ माला बरसावत रहला सा एकदम चोरा नाच तड़ी फूल मारा सब बस चल चल हंसी हंसी पनवा खियौले बेईमनवा कि अपनी बसले परदेश। कारे पत्नी गोला के नहीं सरपंच साहब हेने आव पत्नी हेने आ गनी है सरपंच साहब कहीं है सरपंच साहब और बकरी धनवा तो कच कच खाती है बड़ा ते गीत गावत रे पिया बसेल परदेश। हां ये बाबू तनी मनो उदास रहला त गानवा गा लेनी आ ये बाबू हमर बकरी धान ना नु खाले। अरे तो बगल में मकइयो नु बा घरे तो धान मकई धइल में बोरा में त सुनबो ना करेली सन हमर बकरी बकरी नाही तोर बुझा त पीली घास ना काले। हे बाबू बोल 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 एगो बात कही कोनो नया बात होके त बता। नहे बा का बा ये बाबू हमारा पेट के पानी ना पचेला कुछ देख लेनी तो का भइल बा केहू से कहे मत ना ना ठीक ये बा। कुली अभी ये कुली हमर काम रह हम अपन जान के रौरा से कहतानी को हौ ललिया बिया नु ललिया के एक दिन हौ लाला बारन बुढ़ाऊ हां उनकरा लइकवा के साथे हम एक दिन देखनी और लाला हई बारवा लगे हई बड़का बारवा लगे अच्छा अच्छा हां तो ललिया आ लाला के लइकवा के हम देखनी ललिया के माई से हम कहनी हां हाय ये बाबू बुझाइल की माई बेटी हमर नोच लेली सन मतलब बुझाइल के मुंह नोच ली हसन हम जैसे बन बना के भगनी आज हम बकरी चरावत रहनी हां तो देखो तनी मुत पियना मुत पियनी उ रहला एथी से मोटरसाइकिल से आई बिया हई ललिया साइकिल से आ हाथ धर दिन हाथवा हाथ धरा ई काजी यही से नया नो सरपंच ना बनावल जाला। ए तो हम का कोई नहीं हो हम बताओ तनी तोरा हाथ दाबे लगनी अच्छा बता तो जन्नी तो हाथ जोड़ा के का जन हिंगा हिंगा का करत रहला सन बड़ा हम दूर ले देखनी आ उ चल गइला होने आ उ चल गइलिया होने। हां हां ये बाबू हमरा से कोनो बात पहुंचेला ना कहनी या केकरा से कहि कि पहुंच जाओ ए बाबू केहू से कहे मत रौरा ठीक बा ना ई कुली हमार आदते ना हो हम रौरे से कहले बानी हां त हम केहू से कहबो ना कर हां बाबू मत कहम ना त हमर पाए लगा दे ओकरा माई से तू कह देल बानी अब जा तनी अजितवा के माई से कहे जाके कह दे होय बाबू ना त हमर पेट के पानी ना पहुंचे ए तो जोन कामवा के बात बहु है जोन ठीक ठाक बानू हां एकदम बराबर आई बा हौ देखबो चपका चपकी केना कइले बलो हां एकदम मरदे मेहरारू नहीं है। अरे ई तनी चुपा हमन सरपंच जी चले के बात कइल जा का बात या छोड़ दिया गेल त का होई हो जाई के से कहे मत बोल प्रणाम सरपंच जी प्रणाम प्रणाम का हाल बा ए सब ठीक बटे ठीक बड़ा लो हां ए कहत नहीं कि पदनी कुछ कहत रहलसिए का अरे वही ओकरा धनवा में हमरा ओकर बकरी पर गरल उहे ओकरा के बड़ी बोलनी है एबे बोलनी है तो हमनी के देखनी है लेकिन एगो और चीज देखनी है
अरे उ एगो बात रहल। कौन बात रहला हाथ में हाथ धके? अरे उहे तो एगो बात बतावत रहलसियो। कौन बात तनी हमनी जान लेब के? अच्छा उ लाला के लइका बा बारवा गछिया तरल कैसन हवे? अजीता बा। हां अरे महाराज एकदम बढ़िया लइका हटे। हौ ललिया कैसन हियो? ऊ तो एकदम गाय। तो अजी तो वो साड़ हो। ई का बात नहीं महाराज। ई हम ना ई पदनी कहलसियो आ इहो कहलसियो कि केहू से कहे मत। अब हम कहतनी तीनों जना से ई बात केहू से कहियलो मत। पदनी। ए महाराज हां ई बतिया रौरा से कहे से पहिले हां कहू तरी ना तो 75 आदमी से कह दिले रौरा हम 76। अरे 76वां आदमी होके हो सकता कि उ पूरा पंचायत पटा देले हूं। अच्छा एमे हमनी के कहा जानतनी सन, हमनी के तो कुछ ना सुननी है सन ना रौरा कुछ कहनी है। ए भाई चले के हां चले के तुअरा कोनो लइको नहीं खसे लइको आ 10 दिन से रोड पता करता नहीं। ललिया कौन है रे? का हरे? आ का रोडवा पर कार तरी आइबे कि ना रे? रुका तनी उहे धान रोपाई। रे बाबू रे रहे का बोल? रहनिया हम ना बोल जौन सी बोले अरे हनिया ने एगो काम बाबा बखनिया का बोला? रे हो तोरा घरवा के बगलवा में बाड़न अजीत उनकरा के चिन्हली? हां तो उनकरा के एगो सामान देबे के बा दे देबे। ई सब काम हमरा से ना ए सुनन तारा के 10 गो रुपया देता नहीं खाए के ले जाके दे तो दे जल्दी से दे। सुन उनकरे के दी हो तब सुन ली ओ दुआर पर केहू ना हो तो बिग बाग के चली हम पहले कह देते रे टुवारा हनिया उनकरे के दे के अइबो न त 10 गो रुपया औरी देम तारा के ना देबे तब दे एकदम पक्का पक्का तो दे दे होने त हैदर पैसा जल्दी खोल। रू हैदर गिनबे कई गो बा? दे देते चल उनकरे के दी हो। हे भगवान निम्ने निम्ने चिट्ठी पहुंच जा। ए ललिया का हरे आवतनी चिल्ला तरी चल आज के खालचा पानी मिल गई। कहां वाला ले उ लौकत नहीं खा अरे का बा ए जीचा का रे? है ने आवा माल दे का लाई ललिया एगो कागज देले बिया। ललिया हां इधर ले जाके दे दी है। ये हमरा काम बा पहुंचावत नहीं। रे सुनो सन ना सुनो सन। जा जा हमनी लगे टाइम नहीं खे 10 रुपया वाले इतना काम ना करे नी जा। दो गला बड़ा सन का निकाल लिख ले बिया। ए अदेत अदेत है नाई बा आवत नहीं हमरा मैदान लागल बा। ए टाइम ना हम तारा मैदाने लाग गई। जल्दी आ मैदान होते देहू ले जाए पिसवाए ते वही तो का निकाल लिख के भेजले बिया। एगो तो यही का भोर के सपना देख के गांव फाटल बा हमार। हे भगवान कुछ बढ़िया होखियो। हेलो का हाल बा अजी? हम तहार ललिया बोलता। हाँ जाना तनी ते ललिए बोला तारी कोनो आवत नहीं खेनु 4 दिन हो गइल ओही दिन से तू ना मिले अइलो ना कोनो खबर देहलो का मिले आई एने तो हमर गाय फाटल बा अगर हमरा के जियत देखे के चाहत तारा चक्कर बाबू भैया औरत का चक्कर बहुत बेकार तो काल 12 बजे दिन में भैसाहा पर जीन बाबा के पास आ जई हो। अरे बाप रे बाप ये हमरा के मुआई हम स्कूल से बाहरे आ जाए। आही बाप अब हम का करी हो दादा जाए तबो फसे आ ना जाए तबो फसे। तहार प्राण प्यारी ललिया आई लव यू जान। अरे बाप रे बाप जान कह के हमार जान ले लेकिन जाए के पड़ी जाके काल फाइनल करके तुम्हें इतना प्यार करेंगे कि लोग हमें याद करेंगे कि लोग हमें याद करेंगे। काट गड़ा था काहे दो ना ये दादा कोनो आइल नहीं खसन जीन बाबा तो
चुमा दे हबरा जा ओढ़ानी बिछा के तू अइहला लट्टे नामा जरा के आज ना अइहनु हमरा से मिले त आज ऊ है आना तो हम ही ए दादा कोनो जीन बाबा तो नहीं खसनु के होई दोपहरिया में केहू ना होई ओही से तो जीन बाबा तो बोलैले बन जीन बाबा तो केहू जल्दी आवेला ना जब से पदनी हमनी के बीच में पड़ल बियानु हमनी के प्यार बुझाता सफल ना होई प्यार कोइले बने आ डेराइल बने का जाने कहां बाड़ा टाइम देले रही 12 बजे के अभी लेना आइलन आज आवस हुनकरा का हम बतावा तानी रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना का जाने कहां बाजू अंडा ना आओ तो नइखे आवता रे का हम बतावा तानी कर वहीं छे दो एक प्यार हमार गांड फरले बा जियल काल हो गइल बा एकदम ऐसन लेटर में लिखले बिया कि वो बेरा से हमार मन घबराइल बा देखो केगा माउर खानी बैठल बिया मन तो करता कि देहिए पर चढ़ा दी आ सारा प्यार के भूत उतार दिए बोला का काहे झरिया के बोला तारा हो आ का मुंह धोधा लेखन कइले बा तारा तो खुश होके के चाहे कि हम तारा से मिले आइल बा खुश ना जो बोल हो के चल रे कहां रे देख ला ही ईटा जानता रहनु का मरबे का ना तारा के काहे के मारे हम अपने मुड़िया कूच लेतानी मर जातानी तन कम बोल ठीक बानू तू आज ना आई रहता तो तू ही बुझत हां त का नहीं रहती तो हम चमनी देखता रहनु ओइ पर से कूद के हम अपन जान दे देती मर जाती तो काहे ना दे देलिया है कि हे जो घामा में बोला कि हमरा के परेशान करतरी केंगे तू बोलबो हो हां तो केंगे बोली तारा से प्यार करके बहुत पछता तन देख ला जे हम मर जातानी हां तो मर जो ते आज बुझाता तोरा वजह से फिर हम पकड़ा के बेइज्जत हो जाए ए तो खाली तू ही बेइज्जत हो हम ना पकड़ाम का तारा साथ में बताओ मैं गाली नहीं दे सकता में ते का लिख के भेजले बढ़िया का लिख ले अपन तो सब लिख देले बड़ी लेकिन हमरा बारे में सोच लिया कि हमरा ऊपर का बीतता तो बताओ का बीतता तारा ऊपर बताओ सपना देखले रहनिया तो खाली तू ही सपना देखलो हम ना सपना देखनी का देख जानते नहीं कि तेहू सपना देखले बड़ी लेकिन हम जोन सपना देखले बनी नु मरल ठीक लेकिन वो सब बोल ठीक ना कौन सपना हो जी बताओ तब हम जाने जानतरी हम राती के तोरा से मिले गए रही नु तो पदनी चाची पीछे लाग के हमनी के पकड़वा दे हुए और का भवे हो ओकरा बाद बाध के हमरे का तना मार मरुआ से तना मार मरुआ से तना मार मरुआ से काता मार मरबो से हो तेरी माई के तोरी माई बड़ी मार मरुआ अच्छा जाए दो माई है तो मरबे करी तनी औरी काका भवे बताओ छोड़ ना मारल छोड़ ओकरा बाद पंच सरपंच बुला के आ गांव भर में डूगी पिटवा के बेइज्जत कौआ सो औरी का कौआ सा हो ओकरा बाद लास्ट में चौपल के माला से जयमाला करा के आ गाड़ी पर लात मार के खेत में हो इतने पर डेरा गइलो आय हम तारा खातिर इतना करतनी आ तू ई सपना सुन के एथी भइल बड़ा हो सो अब हम सोच लेले बनी आज से तू अपना रास्ते हम अपना रास्ते धरा पर चिट्ठी सुननु हम यही घर से बाहर लात नहीं खिली कर ले ज्यादा हीरो मत बनो जानता रहनु हम जाएम घरे आ एगो लेटर लिखे अपन सुसाइड क के आ मर जाए हां आ तारा के फंसा देम हम कोची फंसा देबू हैं कोची खाली हम ही बतेनी तू ना बतेलू ए तो तू हमारे रास्ता ना घेरत रहल का तो तू बतियाओ तो तबे न हम बतियनी ए तू जा घरे कोची हां देखला हम तारा के ना फंसानी न तो तू कहियो कोची फंसा देबू देख हम तारा के 10 दिन के टाइम देतानी हां हां का हां कोची 10 दिन के टाइम तू देता रू हमरा संगे भाग चलो कहीं ना तो हमरा के कहीं लिया के चलो हम तारा बिना न रह सकले ना तो हम तारा के फंसाए ते हमरा जिंदगी से अब चल जो ए देख लो जी ज्यादा मत बोला तारा प्यार के चक्कर में नु हमर देह डोरा भल जाता आ तू नहीं बोरा भल जाता रे हम जाता नहीं अभी घर तू जा आ तारा नाम पर एगो लेटर लिखे हम सुसाइड करके मर जाए आ तारा के फंसा के छोड़े हम हट हमरा के जाए दो ए ललिए रे एगो ते यही हमर सपना देख के गांव फटल बाती औरी हमर गांव मत फाट ए त फाटल बता हमरा के लेके भागा के चलो ना तो हमरा के जाए दो सुन रे हम चाहत नहीं कि अब हमनी के अपना रास्ता पर रहल जाओ ते काहे नहीं के समझता हमनी के बेइज्जत हो चल जी कुली अच्छा काम नहीं के तो हमरा के घरे जाए दो ना तो हमरा संगे भागो
रे ते का कहत री तोरा समझ में आवता तू ना मनबो रे का ना मानी रे भगावे खातिर तो छोड़ा हमरा के जाए दो। ठीक बारो न ते हमरा बिना रहबे ना हम तोरा बिना हाँ हम ना रहे हमरा के 2-4 दिन के टाइम दे ना फिर ते हुए बात पर जाता रही 2-4 दिन के टाइम ना देबे त केगा हम सोचम केगा अपन व्यवस्था करे हमरा लगे टाइम नहीं के तू आज के आज फैसला कर तू का करबा ना तो हम मरे। अच्छा ठीक बा हम भोर में इंतजार करे क बजे 4 बजे हाँ तो वादा कर चल पक्का नु हाँ पक्का ललिया हाँ बोला ते तो मनबे ना कबो ना माने हो तू जब नाश होते बा तो बढ़िया से होखो आज 4 बजे भोर में भागल जाई हाँ तो ठीक बा हम जाता नहीं अपन कपड़ा सब सरियार ले अब भाग चलल जाई हमनी सन के। ठीक बा चल एगो खाली चावरा के खेत बाकी रहल ओकरे चिंता रहल जिन बाबा के कृपा से इहो चावरो वाला खेत रोपा गइल तनी पानी जाके पी ली जिन बाबा तो आई रे ललिया आई भातर गाड़ी हेहू जा मिलतिया हो एकरा से कोनो जगह बाकी नहीं हे भातर गाड़ी के माई से कहनी त एकर माई बेटी हमरा पर चढ़ गइली सन अब ना अब अजीत नाती के बेटा के उनकरा माई बाप से जा तनी कहे मु त पियाना सन से कोनो जगह बाकी नहीं है ये दादा। हाँ तो टाइम से आ जाइयो। हम टाइम से आ जाम बाकी तेहू टाइम से आ जा का हो बुझाते या पोदनी चाची ही हाँ तो भागो है मैं चल फिर से पटवा सोच हो जाई कोई भागो जल्दी भागो जल्दी भागो बुझाता सपना सोच हो जाई जो चुप रहा तू भागत आरल हो भाग रे ललिया भाग तोरा माई से तो दुआली कह देनी त ना पति आइल अब मु त पियनु तारा माई बाप से चलता नहीं कहे हे अजीत अरे तो गांव नगर के नाच कर देवलो ए दादा चलो ये दादा हमर पियास बुझ गल देख लेनी अब कहां पेट फूल गल कहां हम कहीं ये दादा चलो अरे बाप रे बाप गन से कह दी चलिए दादा जले कहम न तले हमरे पेट के पानी ना पहुंची हे ललबो एक कान में तेल डाले बड़ू का हो आते हो ए भाग के कल बड़ू है ना वो बाहरी आवता नहीं आवा बैठ बोल अरे मन हार जाता है ललबो अरे चावरा के खेत एगो रहला उहे रोपात रहला गैरनिया रोपा गइल अब हमरो कपार पर से बोझा उतर गइल हमरो बारे 3टा था औरी बचल चावड़ा ह हे ललबो आय हम एगो ढेर दिन से बात कहे खातिर सपरा तनी हमरा पेट में गुद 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 कइले बा हमरा से पचत नहीं खे हम गैरनिया चारवा होई जे जीन बाबा तर पानी पिए देखा कुछ गलत मत सोची हो ना ललिया के चिन्ह तरु हां 3टा निमदा लाइटिया हिया हां हां तो ओकरो घरे दुआली कहनी ओकरा माई से तो ओकर माई बेटी दोनों हमरा के हमर लगली सन बेटा भातर खाए खातिर तो अब ना कहनी उडैला वाला छने हिया हियानु हां ए लाला बो तो सोचनी है कि ऊ ना समझला से या कहनी तोहरे से कह दी ए लाला बो तार लइकवा कैसन ह बात भटका पदनी थे हमार हां हंटे लइटा जन्मैले बताए धरतिया पर हमार तो लइटा हीरा ह हनु हां ए लाला बो आय तो दुहाली तो ओकरा माई से कह देनी ओकर माई नहीं खे पतिया तो कहनी है कि कम से कम तारा से कह दी कि तू अपना लइका के तो समझा दो हाँ। आजो देखनी है उ तीनों दिन तार लइका रहला ललिया के साथे मर भट मर लाठी बेनिया पसरा जे यहां त बुहा लगती भट साइड बात एने से ओने ना तइनु कब ले पेट पानी ना पटी हिया ये बेटा ते लक्षणा लरती भट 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 चलती जा हां द्वार पे भट चाहे तो मुटा पीना है दाम में बियाह टरा दे चावड़ा में टरे रही पदनी से बियाह देखो मंगजारी के हम अपन समझ के एकरा से कहे नहीं है तो इहो ओकरे खानी बिया राम लगौले जोड़ी आन्हर एगो कोरी रहे नइखी पतिया तनु जइया कांड धोनी सब मान में लुटिला रो जहने रहे दुआ के जेबे ना बिते पदनी से टाइम में रहबे एने पटेने टट रहेलिते जइया कांड कर दिया सन्नू तइया बुझाई तोरो वो करो हम हम लाज जे बेटे सुनु अगर ना थरिया पिटनी नु तो हमरो नाम पदनी ना रे तने ता जात जामल ये भात भात तो इटो ने टपरे फाड़ भात जल भात दुआ पर हमरा रहे जा जन्म ले अथी कौन बुझाई के ने बात कहलू